क्रिमिनल सिंह से आए मलजारी महतो नाम बा हमर मलजारी महतो सारा लोग के मलजारी धरा देनी कितना लोग छेड़ते छेड़ते गांड के पता से मर गए। ठीक है कहो तानी भैया जी नरकटियागंज से सारा जात में 3 गो 4 गो खारा बा महतो में एगो रोगी खारा भेल बानी आई त हमनी महतो की सबसे ज्यादा वोट बा छाती पर चढ़ के जीतल जाई। बिहार नॉमिनेशन बा बहुत रुपए रख ले बानी सारा जनता के पीछा पैसा रुपया खर्चा करे के बा। अच्छो से ये बताओ हमनी कितना दिन आपस में लड़ल जाई जीते के बा आ जो हमनी के ब्यादर में खड़ा हुई पीटे के बा अब 15-20 साल तक हमनी के टीके के बा। हम क्रिमिनल सिंह से बात करता नहीं। हाँ हेलो हम क्रिमिनल सिंह बोला तनी। जी हम दरोगा बोला था नहीं। हाँ बोलो दरोगा जी का कहो तनी कहे कि लेकिन थोड़ा कायदे में बोला मैं सबके फायदा होई। हम इतने चाहता नहीं कि चुनाव में कोनो तरह के झगड़ा बवाल ना हो। अच्छा ठीक बा ज्ञान मत दू के क्या करे के बाद क्रिमिनल सिंह जाने तरन। अच्छा ठीक बा रखू प्रणाम। इधर का बोलत लगा भैया जी सजेशन देत रहलक शांतिपूर्वक काम करू। ठीक है तो कहत लगा भैया जी।